ला मोला बना देना। ऐसे कहते हुए हाँ। राम भगवान और सीता माता का मिलन हो जाता है। हाँ। अगला चौपाई में क्या होगा, हमारे फूफू गोठियाएगी। लखन सिया रामचंद्र शंकर हे। राम लक्ष्मण के बनवास होवत जात हे। हाँ। अउ वो बनवास ला कोन करिस हे जानथव माता हो? हाँ। ये कैकई करिस हे, एकर छाती तोड़त हे, कैकई करिस हे। आय? भले रंडी दिखत हे वो। आय? आई तोला नहीं कहत हँव यार, तोला नहीं कहत हँव। मैं कैकई नहीं कहत हँव, ये तो बात होथे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। प्रिय सज्जनों, हाँ। राम भगवान और लक्ष्मण भगवान का बनवास हो जाता है, हाँ। तो खोंधरा बना के रहता है। अच्छा। खोंधरा में कपाट नहीं रहता है। हाँ, हाँ। रोगहा रावण है, हाँ, हाँ। किरहा रावण है, हाँ, हाँ। चिर्रा मारने के लिए आता है। हाँ, हाँ। तहाँ ले राम भगवान मुसवा पकड़ने के लिए चले जाता है। तहाँ ले किरहा रावण है, हाँ। सीता माता को देखकर क्या कहता है, बताओ फूफू। भाई, काय लिखे हे? आजा, आजा ना गोरी अब झन तरसा। टुन, टुन, टुरुन, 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 टुन, टुन, टुरुन, टुरुन, टुरुन। आजा ना गोरी अब झन तरसा। तन मन भीग जाए जौरिया, ऐसे माया बरसा। ऐसे कहते हुए जहाँ रावण ह ट्रैक्टर में उड़ाते हुए अपने प्यारा में बेल खड़ी रखता। लखन सिया राम। अगला चौपाई में क्या होगा, हमारे फूफू गोठियाएगी। सीता माता हाँ। बनवास हो गे अउ अशोक वाटिका में जाके बइठे हे। पूतना हे तउन ह नाना प्रकार के ओला समझावत हे अउ कहत हे कि बेटी सीता, तैं झन रो, एक दिन जरूर श्री रामचंद्र जी आही, अइसे कहिके बतावत हे। श्री रामचंद्र शंकर हरि ओम। प्रिय सज्जनों, राम भगवान जानता है, हाँ। आज हम लोग कड़िस के लड़ाई होंगे, ऐसे कहिके हाँ, हाँ। ताल मुंह कन उड़ जाता है। आई। उस टाइम लोहार नहीं था, हाँ, हाँ। तो बाण को एकदम चोक्खू करने के लिए ये नाम कहता है, एक चुंगड़ी हो जाने के बाद लक्ष्मण को बोहा देता है। हाँ, हाँ। लक्ष्मण तुम बोहो, तुम बोहो, ऐसे कहिके हाँ, हाँ। आगू आगू राम जाता है, हाँ। पाछू पाछू एक चुंगड़ी बाण धर के लक्ष्मण जाता है। हाँ। रोगहा रावण आ जाता है, कड़िस के मुड़ी को टिपता है, मुड़ी छरिया जाता है। हाँ, हाँ। राम खुश हो जाता है, मुड़ी छरिया जाता है। हाँ, हाँ। फिर सकला जाता है। हाँ, हाँ। फिर छरियाता है, फिर मारता है, फिर छरियाता है, फिर सकलाता है, ऐसने घेरी पेट होता है। हाँ, हाँ। तो राम भगवान विभीषण को फोन लगाता है, हाँ। कैसे यार विभीषण, सारा रावण नहीं मर रहा है, ऐसे कहिके ताल विभीषण कहता है, उसके बोर्री को टिप। हाँ ले, उसकी बोर्री को टिपता है, रोगहा रावण मर जाता है। हाँ। प्रिय सज्जनों, हाँ। हम सब ला मर के एक दिन माटी मिल जाना है यार, एक दिन जाना है। सब ला मर के एक दिन माटी मिल जाना है प्रभु। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के राम, चोला माटी के राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी संगी। कर्ण जैसे दानी ओ दीदी, कर्ण जैसे दानी। बाली जैसे वीर चले गए, रावण सम अभिमानी, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का